छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के महत्वाकांक्षी योजना धान खरीदी ल सुचारू रूप से व्यवस्था दुरुस्त करे के खातिर में छत्तीसगढ़ सरकार के धान खरीदी योजना के अंतिम छोर दिवस में रायगढ़ कलेक्टर श्री भीम सिंह रायगढ़ जिला के धान खरीदी केंद्र तेतला में 2021-22 के तहत म धान खरीदी के जायजा लेहे बर पहुंचिस हे, जहां फड़ में धान के अंबार अउ छलिया में छलिया सहित कुल खरीदी धान के उठाव अउ मिलर मन ल जारी वर्तमान में उपलब्ध स्टॉक सहित धान के अनेक जानकारी ल घलो जुटाइस हे, जहां रायगढ़ कलेक्टर श्री भीम सिंह हर धान खरीदी में सुचारू रूप ले व्यवस्था ल चालू करे के खातिर म 1 दिसंबर से 7 फरवरी तक धान खरीदी केंद्र में किसान मन के धान के खरीदी प्रशासनिक दर में करे के खातिर म व्यवस्था ल दुरुस्त करे रिहिस, जहां मेर आज आकस्मिक कुदरती प्रकोप के कहर के बीच म मौसमी तांडव के दंश ल हर खरीदी केंद्र म झलकत रहिस, जहां किसान मन के खरीदी टोकन अनुसार तितर-बितर होवत रहिस, जेकर समस्या से अवगत होकर के छत्तीसगढ़ के सरकार भूपेश बघेल हर पंजीकृत किसान मन के धान खरीदी और बिक्री ल लेकर के झन पीछू रहें, तेकर बर 7 दिन के अधिक भार खरीदी केंद्र प्रबंधक समिति मन के ऊपर म सौंपे रिहिस, जहां पूरा जिला प्रदेश सहित धान खरीदी पूर्ण के कगार म खड़े हवे, जहां रायगढ़ कलेक्टर श्री भीम सिंह हर तेतला धान खरीदी केंद्र में पहुंच करके भू सत्यापन के तहत म औचक निरीक्षण बर पहुंचिस हे, जहां मेर धान खरीदी केंद्र में कुल पंजीयत किसान 951 में 874 किसान मन खरीदी करिन हे, जहां कुल धान खरीदी 48,3093 क्विंटल के धान के खरीदी किया गिस हे व उठाव के खातिर बर 91.70 क्विंटल धान फड़ में हवे, जहां 25 स्टॉक में 19 स्टॉक म मोटा धान तो छह स्टॉक म पतला धान के फड़ म अंबार लगे हे, जहां किसान के भुगतान और समस्या सहित छोटे बड़े समस्या लेकर के रायगढ़ कलेक्टर श्री भीम सिंह हर अवगत होइस हे अउ भू सत्यापन ला घलो करिस हे, जहां भू सत्यापन बेला में रायगढ़ कलेक्टर भीम सिंह के संग म पुसौर नायब तहसीलदार प्रकाश पटेल व जिला सीओ उपाध्याय मैम व पुसौर फूड इंस्पेक्टर अंजनी राव के उपस्थिति हर घलो बने रहिस हे।